নমস্কার বন্ধুরা আজ আমরা আমাদের এই ভিডিওতে পাঠ করতে চলেছি মা মঙ্গলচন্ডীর ধ্যান মন্ত্র পরিবারের যে কোনো সমস্যার খুব তাড়াতাড়ি সমাধানের জন্য আমাদের এই ভিডিওতে দেওয়া মন্ত্রটি মাত্র নয় বার শ্রবণ করুন সেই সঙ্গে মা মঙ্গলচন্ডীর আশীর্বাদে আপনার পরিবারের কল্যাণার্থে পূরণ করুন আপনার যে কোনো মনোকামনা তাহলে বন্ধুরা এবার আমরা পাঠ করছি মা মঙ্গলচণ্ডীর ধ্যান মন্ত্রটি আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন ওম ইৈশা ললিতা কান্তক্যা দেবী মঙ্গলচণ্ডিকা বরদা ভয় হস্তাচ দিবুজ গৌরদেহিকা রক্ত পদ্মাসনসাচ মুকুট জলমন্ডিতা रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा सुवर्णना नवयौवनसम्पन्ना चर्वाङ्गी ललितप्रभा ॐ यैषा ललितकान्तख्या देवीमङ्गलचण्डिका परदाभयहस्ता च दिभुजगौरदेहिका रक्त च मुकुटजलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा सुवर्णना नवयौवनसम्पन्ना चर्वाङ्गी ललितप्रभा ॐ यैषा ललितकान्तख्या देवीमङ्गलचण्डिका वरदाभयहस्ता च दिभुजा रक्तपद्माशनस्था च मुकुटजलमण्डिता रक्तकौसेयवसना स्मितवक्त्रा सुवर्णना नवयौवनसम्पन्ना चङ्गी ललितप्रभा ॐ यैषा ललितकान्तख्या देवी मङ्गलचण्डिका वरदाभयहस्ता च ुजगौरदेहिका रक्तपद्माशनस्था च मुकुटजलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवप्रा सुवर्णना नवयौवनसम्पन्ना चर्वाङ्गी ललितप्रभा ॐ यैषा ललितकान्तख्या देवीमङ्गलचण्डिका वरदाभयहस्ता च दिभुजगौरदेहिका रक्तपद्माशनस्था च मुकुटजलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा सुवर्णना नवयौवनसम्पन्ना चङ्गी ललितप्रभा ॐ यैषा ललितकान्तख्या देवी देवीमङ्गलचण्डिका वरदाभयहस्ता च दिभुजगौरदेहिका रक्तपद्माशनस्था च मुकुटजलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्रा सुवर्णना नवयौवनसम्पन्ना चङ्गी ललितप्रभा ॐ यैषा ललितकान्तख्या देवीमङ्गलचण्डिका वरदाभयहस्ता च वसना, रक्तपद्माशनस्था च सुवानना, रक्तकौशेयवसना स्मितवक्रासुवाणना नवयौवनसम्पन्ना चर्वाङ्गी ललितप्रभा ॐ यैषा ललितकाख्या देवीमङ्गलचण्डिका वरदाभयहस्ता च दिभुजगौरदेहिका रक्तपद्माशनस्था च मुकुटजलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा सुवाणना नवयौवनसम्पन्ना ललितप्रभा ॐ यैषा ललितकान्तख्या देवी मङ्गलचण्डिका वरदाभयहस्ता च दिभुजगौरदेहिका रक्तपद्माशनस्था च मुकुटजलमण्डिता रक्तकौशेयवसना स्मितवक्त्रा सुवानना नवयौवनसम्पन्ना चङ्गीलितप्रभा